ये खाली हमरों के फोन कैल नंबर हम सेव रख ले बनू लगाओ न कजन लग जाओ 97,700 मंगर में 97,700 मंगर में हो गई। अब 5 गो नंबर वाला लॉन्गर में लगाओ तो लगा लग जाए। उठाइए ना उठाइए ना उठाइए ना। हेलो हेलो हाँ हेलो के बोलता नहीं जीजा कि हमार राजा जी बोलता नहीं ना तो तार पराजा जी बोलते नहीं कहे गृह लक्ष्मी ए जीरा और गोर चुके हम गोल लागता नहीं अरे जाई हो गोड़ पहुँचल बा का काई राजा जी का हो बताए कटनी पिटनी के दिन में हाँ रोआ घर छोड़ के बाहर बानी हाँ हमार तन को मन नहीं खेलागल हाँ रोआ अगर घरे रहती हाँ कटिया करे जाती तब हम घर से सतु और चटनी टिकोरा के लेके आती हाँ रोआ के अपना हाथे से खिएती ए राजा जी हाँ और बताओ ठीक ठाक बाड़ू ए राजा जी का हम तो घर से परेशान हो गइल बा का हो गइल घर में का हो गइल का हो गइल बा हाँ रोआ वीडियो कॉल करी हाँ तो उठावा तो यही पर वीडियो कॉल घर के देखो लड़का कहाँ बड़ा सो अरे हई गोरका लड़का हाँ, ई तो मोटा गइल बा। एगो सुतल बा एगो नटूरा कहाँ बा अरे अभियंता जी नहीं लौकत रे हाँ लंगड़ा के नहीं गौ नहीं रहल का हाथ ना इज्जत तनी मीठ बोला हम ट्रेन धरी जल्दी ए राजा जी हाँ हमरा के घर में छोड़ के हाँ रोआ झड़िया बनी बानी हमरा के घर में छोड़ के रोआ झड़िया बनी बानी ए राजा जी हाँ भले रोआ करिया बनी हाँ। बाकी दिन के भीतरिया बनी तू अब फोन रख तरह का प्रणाम करतनी हम बढ़िया बनी मेहरारू के प्रणाम ही करता रहे। मेहरारू कहतिया के बोला बुआ कितना प्यार तू करेला पिया ई तो जानेला हमरे जिया कितना प्यार तू करेला पिया ई तो जानेला हमरे जिया पुछिया के हाल के कितना के हल साल के ना आइला ए राजा चैत में चिन्हा गई हजारों हजार रुपए पुरस्कार सोनू भैया हमरा के दिले रहनी है अभियंता भैया लड़का के भेज दी दोसर लड़का खोजब कि मैंने भाई पर विश्वास बा यही लड़का पर काम हो जाए राहुल दोसर लड़का खोजब कि भाई पर विश्वास बा कि निमन खोजले होई ओनिया चल जा चल जा जा तिलक उलक चढ़ाई
उप मुखिया जी पुरस्कार दिले बानी, रंजन भाई पुरस्कार दिले रहनी हा। आज शिवशंकर मास्टर साहब सरकारी स्कूल के मास्टर हैं। रोका हो केने बानी मार साहब तनी हाथ उठा दी तनी हम देख ली। अच्छा मास्टर आई नहीं बनी केने बानी वहाँ के हाथ उठा दी जेने हो गोड़ लगनी धन के रउआ बानी कि मास्टर साहब के नाम पर पैसा देता नहीं। ना तो एक दिन हम अपना गांव के मास्टर लोग के देखनी स्कूलवा में 3 जना मास्टर 3 डिब्बा MDH मसाला खाती आपस में झगड़ा कैले रहे कि ना कहता रहे कि तू दाल ले गइल बारो चाउर ले गइल हम मसाला ले जाई। हमनी के जाके फसिला कह जा कि मार सब 3 डिब्बा बोरले बा आ 3 आदमी बोरले बानी कहे डिब्बा लेके झंझट खत्म करी लइका लोग खाइए चाहे ना। आहा अरे पूर्वक बनवले बारो हम के हो पूर्वक बनवले बारो हम के हो बहरा में मजा ले लो जम हो बहरा में मजा ले लो जम के। फिर मुनीलाल चाचा पुरस्कार दिल बनी चाचा का पौलगी हम छोड़ के हम के जा हमरो मरे जा कुहका कोइला राजा चैत में चिन्हा गई चैत में चिन्हा समय समाप्त लास्ट कहे के बाद हो मन करे दी तोहके यारी दिन काटल भइल बाटे भारी हो दिन काटल भइल बाटे भारी। नाम बताए मिठुन कुमार जी 100 रुपया पुरस्कार दिल बनी नारायण जी बना के रखे।